नमस्कार जय जगन्नाथ जय गुरु मु देवराज वेलकम कर माय यूट्यूब चैनल देवराज लाइफ विजन देवीनी बाणी देवीनी जम्मा देवीनी आपने केमती अच्छा मुझे तो भल अच्छी आशा कर ठाकुर द्वारा आपने भल थे भगवान समस्त मंगल करूँ आसन जी आज गोटे नुआ ब्लॉग को आज नुआ ब्लॉग आम जा कौटी जा गोटे विशेष सत्संग जा जो देखा आम श्रद्धेय अविनाश भाई बहुत सुंदर जाजन आपन केमती कौन लगुच निश्चय कमेंट कर तो जनइबे आ डेरी करें आसन जी बहुत दिन पर आम देखा पाचे आम श्रद्धेय अविनाश भाई बहुत सुंदर जाजन आसंत गतिर्भर्ता प्रभु श्रेष्ठ ईश्वर पुरुषोत्तम आ ब्रह्म स्तंभ हृदाता सद्गुरु स्तंभ परमाराध्या जगज्जननी श्री लक्ष्मी आचार्य देव श्री बड़दा आज संघनेता प्रधान आचार्य देव चरण में मोर कोटि कोटि प्रणाम जनाए सत्संग उपस्थित वरेण्य ऋतिक देवता समस्त गुरु भाई माँ माने छोट छोट पिला माने एवं ये माइक जोगे जेते दूर पर्यंत ये सत्संगर शब्द कंपन जो सत्संग प्रेमी माने कान डेरी थिबे बा काहाकु स्पर्श करुथुबो से समस्त मंगल कामना करे परम पितांगर आतुल चरण रे हमने बड़ सौभाग्यवान यही सत्संग प्राप्त करिथिबारु आचार्य देवंकर पाखरे यही सत्संग निवेदित होइथिला यही सत्संग करिया पई शाश्वत भाई निवेदन करथिले एवं तांकर आशीर्वाद क्रमे सत्संग तेणु आमे माने यही सत्संग रे उपस्थित हेई परम पितार पादपीठ रे तांकर टिके गुणगान करि परिचे तांकर चरण रे बसी परिचे एटा सौभाग्य प्रदान करछन हमकु ए जोशी परिवार तेणु समस्त स्वर सुर मिले तांकर सर्वांगीन मंगल कामना करे परम पिता चरण रे शुणी ठाकुर पाखे कृपाटा हूँ करी पाइबा ठाकुर जगत रे एटा कौन सी गोटे ऑटोमेटिक स्वर्गर आसुवा जिनस नुहे तेणु स्वाभाविक भाव करी हेई उठीवाटा कृपा बस चिंता करी गोटे कथा जे तो माँ को मौसी मामू घर कथा कहवा जहा यही परिवार जो तीनटा जेनेरेशन श्री श्री ठाकुर अनुप्राणित एवं तांकर कर्म भितर डेडिकेटेड से परिवार आसी श्री श्री ठाकुर गुण कीर्तन करवाटा ठीक से मत लगुच श्री श्री ठाकुर गोटे कथा जस्ट मन को आसला ठाकुर जे कथाटा बाणी आकार कहते तुम्हें भजन कीर्तन करी सर्वत्र कंपई दी पार जाजनर बन्यारे लक्ष लक्ष लोक प्रभावित कर दे पार जाजनर बन्यारे आकुमारी हिमाचल समग्र सर्वत्र तुम्हें प्रचारित कर दे पार किंतु निजर परवर्ती पीढ़ी भितर मोर दिया कथा गुड़िक जदि संचार कर न पारल ताहले तुम्हें मते ठकीदेल बड़ चालाकीर सहित ठाकुर कथाटा कहते आम कौन ठकिल आम निजे ठकी हो गलु से कथाटा कहले मनीष को बाधिब तो से ठाकुर कहले तुम्हें निजे निजक ठकीदेल कारण प्रकृत में बाहर जगार जाई भजन कीर्तन करवा सत्संग जाजन करवा अन्य लोक को बुझे दबा भारी सहज कथा किंतु निज घरे निज स्त्री को निज पिला भितर ठाकुर भावधाराटा को संचारित करवा निज भितर थिबा आलस्य को अतिक्रम करवा सकाळ उठिकी नाम ध्यान प्रेयर करवा निज भितर थिबा आइंष प्रति लोभ को त्याग करवा विभिन्न प्रकार काम क्रोधादि लोभ को त्याग करी ठाकुर पथ को आनिबा एटा केते कष्ट एटा जने गुरु भाई जाने जदिও आमर जंती नख बढ़ुची चुटी बढ़ुची सेमती अजाणतरे एई अष्टादश स्तर बीज मंत्र आमर जन्म जन्मांतर कर्मफल को काटी आमको क्रम विकास पथरे केते नुआ गुण केते नुआ अवस्था केते विभूति भितर प्रवेश करैलाणी सेटा मध्ये गोटे गुरु भाई जाने आमर पूर्व जीवन आउ एबेर जीवन टाकू जदि आमे तुलना करी भाबू ताहले जानी परिबा जे केते कोन आमर असदाचार थिला को प्रकार चिंता कर्म व्यवहार थिला एवं अजाणतर केतेबेले आमे जिंस हेई गलानी आमे पादे जाइचे से 10 पाद आम आड़ को आछंती आज मांकर कथा कहूथिले किभଳି भाबे रक्षा पाइचंती किभଳି प्रति पदक्षेप रे गोटे अदृश्य शक्तिर सहारा प्रत्येक मनीष आज अनुभव करुची
ତା ଆଜି କହୁଥିଲେ। ସେ କହିଲା ବେଳେ ପୁଣି କେତେ କଥା ମୋର ମନେ ପଡି ଯାଉଥିଲା। କହିଲେ ଯେ ମାଙ୍କର ହସ୍ପିଟାଲରେ ହେଲା, ହଠାତ୍ ଜଣେ ଗୁରୁ ଭାଇ ଆସିଲେ, ସେ ବ୍ଲଡ ଦେଲେ। ରାତି ଅଧରେ ବ୍ଲଡର ପାଇବାର ଉପାୟ ନଥିଲା, କିଭଳି ଭାବରେ ସେ ରକ୍ଷା ପାଇଲେ। ମୁଁ କିନ୍ତୁ ସେ ସମୟର କଥା କହୁଛି, ଯେତେବେଳେ ମହାବାତ୍ୟା ହେଲା, ଯେତେବେଳେ ମହାବାତ୍ୟାରେ ଘର ସହିତ ଭାସିଗଲେ, ଛାତ ଉପରେ ବସି ଭାସି ଭାସି ଯାଇକି ପରିବାର ଗୋଟେ ଗଛରେ ଲାଗିଛନ୍ତି, ଗଛ ଉପରେ ବସିଛନ୍ତି ପରିବାର। ସାପ ବି ସେଇ ଗଛରେ ଆଶ୍ରୟ ନେଇଛି, ମଣିଷ ସେଇ ଗଛରେ ଆଶ୍ରୟ ନେଇଛି। 2 ଦିନ ବିତିବାକୁ ବସିଲାଣି, ପିଲାଙ୍କ ପେଟ କାଟିଲାଣି, କଣ ଖାଇବେ ବୋଲି। ସେତେବେଳେ ଦେଖାଯାଉଛି ଗୋଟେ ଚାଳ ଘରର ଚାଳିଆଟା ଭାସି ଭାସି ଆସୁଛି। କୌଣସି ଗୋଟେ ଘର ରୋଷେଇ କରିଛନ୍ତି, ତାପରେ ସବୁକିଛି ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି। ସେ ଚାଳିଆରେ ଭାସି ଆସୁଛି ଭାତ, ଡାଲି, ଭଜା ହାଣ୍ଡିରେ ଭାସି ଭାସି ସେ ଚାଳିଆରେ ଲାଗିଛି, ଆସିକିରି ଗଛରେ ଲାଗୁଛି। ଏମାନେ ତାକୁ ଖାଇକି ନିଜର ତୃଷ୍ଣା ମେଣ୍ଟଉଛନ୍ତି। କିଏ ସେଇ ଜାଗାରେ ପଠେଇକିରି କିଏ ସେ ଜିନିଷଟାକୁ ପୂରଣ କରେ? ଏଇଟା ଠାକୁର ଅନୁକୂଳ ଚନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ପଚରା ଯାଇଛି, ଠାକୁର ଧର୍ମ ଜଗତରେ ଟିକସ ଲାଗିଲା। ଅନ୍ୟ କୌଣସି ଧର୍ମରେ ଦୈନନ୍ଦିନ ଇଷ୍ଟବୃତ୍ତି କରିବାର ପନ୍ଥା ନାହିଁ। ଆପଣ ଖୁସିରେ ଗଲେ, ଦାନ କଲେ, ଜଗନ୍ନାଥ ହୁଣ୍ଡିରେ ପକେଇଲେ, ଗୁରୁଦ୍ୱାରରେ ପକେଇଲେ, ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ମାନେ ଚର୍ଚ୍ଚ ରେଟ୍ ଦିଅନ୍ତି, ମୁସଲମାନ ମାନେ ଜାକାତ କରନ୍ତି। କିନ୍ତୁ ଠାକୁର ଏଇଟା ତାଙ୍କ ନିଜସ୍ୱ ଇଚ୍ଛାରେ ତାଙ୍କ ସୁବିଧା ସୁଯୋଗ ଦେଇ କରନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆପଣ ମଣିଷକୁ ଗୋଟେ ନିୟମରେ ବାନ୍ଧିଲେ, ଆଉ ଧର୍ମ ଜଗତରେ ଗୋଟେ ଟ୍ୟାକ୍ସ ଆଣିଦେଲେ। ସେତେବେଳେ ଠାକୁର କିନ୍ତୁ କହିଥିଲେ ଯେ ଆଜି ଯାହା କଥା ବୁଝିବା ପାଇଁ ତମମାନଙ୍କୁ ଡେରି ହଉଛି, ସମୟ ଆସିବ ଯେତେବେଳେ ବିପଦାପନ୍ନ ହୋଇ ଉଠିବ ଜୀବନ, ହାହାକାର ହେଇ ଘୁରି ବୁଲିବାକୁ ପଡିବ ନିଜର ସନ୍ତାନ ସନ୍ତତି ସବ କିଛି ଧରିକିରି। ସେତେବେଳେ କିନ୍ତୁ ଏଇ ଇଷ୍ଟବୃତ୍ତିର ମହଜୁଦ ମାଲ ତମ ମସ୍ତିଷ୍କରେ ଠିକ ରୂପେ ପ୍ରବେଶ କରିବ। ଆଉ ଆଜି ଆମେ ହୁଏତ ଗୃହ ପ୍ରତିଷ୍ଠାର ଗୋଟେ ବାତାବରଣ ଭିତରେ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଠାକୁରଙ୍କର ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ ଏବଂ ଭାବାନୁଯାୟୀ ତାର ଆଲୋଚନା ଭିତରେ କରୁଛେ। ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣୁ, ସତ୍ସଙ୍ଗରେ ସେ ସ୍ୱୟଂ କହନ୍ତି ମଣିଷର କଣ୍ଠ କେବଳ ମାଧ୍ୟମ ହୁଏ, ଏଠି ବାହାଦୁରୀ କାହାର ନାହିଁ, ସବୁ ବାହାଦୁରୀ ତାଙ୍କର। ଆମେ ଏହା ମଧ୍ୟ ଜାଣୁ, ସେ ମହାସାଗର ଭଳି ବିସ୍ତୀର୍ଣ୍ଣ, ତାଙ୍କ ପାଖରେ 40 ବର୍ଷ 50 ବର୍ଷ ରହି ଦିନ ରାତି ତାଙ୍କ ସଙ୍ଗ କରିଥିବା ଲୋକ, ତାଙ୍କ ଜୀବନୀଟା କୋଉଠୁ ଆରମ୍ଭ ହବ ଲେଖିପାରିଲେନି, ଉପକ୍ରମଣିକା ଲେଖିପାରିଲେନି। ତେଣୁ ସତ୍ସଙ୍ଗର ଗୋଟେ ସୀମିତ ସମୟ ଭିତରେ ସେଇ ପ୍ରଭୁଙ୍କ କଥା କହିବାଟା ଏଇଟା ଏତେ ସହଜ କଥା ନୁହେଁ। କିନ୍ତୁ ଆମେ ଏହା ଜାଣୁ, ଯାହା ଅଛି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡେ ତାହା ଅଛି ଏ ପିଣ୍ଡେ। ଏଇ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର କୋଟି କୋଟି ଜ୍ଞାନର କଥା, ଯାହା ଏଇ ହରିନାମ ପ୍ରେମ କଥା, ଏ ସୁଧାଧାରା, এই যে নাম 2 মিনিট গুরু ভাই মানে বসি কলে, যে একাগ্র চিত্তরে নাম কলে, যে সদাচারী, যে স্বস্তিধারী, যে মা মানে হুড়হুড়ি ধ্বনি দেলে, যে শঙ্খ পুঙ্খা হলা, এবং যে কীর্তন ভজনর যে ভাইব্রেশন, তা যে ঘরর প্রত্যেকটা পার্টিকল ভিতরে ক্রিয়া করে, এবং এই ক্রিয়াটা অনেক দিন পর্যন্ত ঘরে বঞ্চি রুহে। আমি ঘরর শুদ্ধিকরণ করু, আমি বাস্তুবিদ মানুষ ডাকিকি ঘরর ব্যবস্থাপন্ন করু, আমি দেখু যে ঘরে কৌশি অসতাত্মার প্রবেশ হলে যজ্ঞ করু। কিন্তু সৎসঙ্গর এই মহাযজ্ঞ या ভিতর ଦେଇକି যে গৃহ কেবল নুহে, গৃহ অভ্যন্তর নুহে, এ গৃহ বহির প্রকাশরে মধ্য কেতে কোন যে হুয়ে। আউ এই যে কীর্তনর হাত তালির ধ্বনিরে কেতে অসতাত্মা মানে আসিকি দেখা যাইছি। ঠাকুর যেতবে কীর্তন হচ্ছে, কীর্তন যুগরে দেখা যাইছি ঠাকুর প্রবল উত্তোলন কীর্তন করছেন। হঠাৎ ঠাকুর দৌড়িকি বাহারକୁ চালি আসলে, উপরକୁ হাত টেকি রহিଛନ୍ତି। সেতবে কিশোরী মোহন কহিলে কুয়াড়ে গলে ঠাকুর, চালি আস দেখছেন ঠাকুর উপরକୁ হাত টেকি রহিଛନ୍ତି। ঠাকুর বলে কহিকি সে তো বন্ধু তো কাঁধরে হাত পকাইছেন, কাঁধরে হাত পকাইছেন। সেতবে দেখুছেন সমগ্র বেমমণ্ডল আকাশরে গোটে আলোকর রেখা সৃষ্টি হয়েছে। সে আলোকর রেখারে অজস্র আত্মা মানে কীর্তনে নাচুଛନ୍ତି। কাহার মুন্ড নাহি, কাহার হাত নাহি, কাহার অঙ্গ প্রত্যঙ্গ নষ্ট হয়ে যাইছি, পুଣି কেতে উজ্জ্বল, কেতে খরস্রোতা, কি প্রকার মଣିষ নাচুଛନ୍ତି। পুଣି যেତେବେଳେ ଠାକୁର କହିକି ହାତ ଯୋଡି ଦଉଛନ୍ତି, ଦେଖୁଛନ୍ତି ସବୁକିଛି ଲିଭିଗଲା। ପୁଣି ଯେତେବେଳେ ଠାକୁର ହାତ ଦେଇ ଦଉଛନ୍ତି ତାଙ୍କ କାନ୍ଧରେ, ପୁଣି ସବୁକିଛି ଦେଖାଯାଉଛି। ସତେ ଯେପରି ଏଇ ଜ୍ୟୋତିର୍ମୟ ସ୍ୱରୂପକୁ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ଠାକୁର ତାଙ୍କୁ ଟାଣିକି ଆଣିଲେ। କାରଣ ସେଇମାନେ ସବୁ ଜଗତରେ ନ ଆସିଥିଲେ ଆମେ ଠାକୁରଙ୍କୁ ଜାଣିପାରିନଥାନ୍ତୁ। କାରଣ ପୁରୁଷୋତ୍ତମଙ୍କ କୃତି ଆଚରଣ ସେ ନ ବୁଝାଇଲେ ବୁଝେ କେଉଁ ଜନ। ଆଉ ଆମେ ସେତେ ଭୋଲ୍ଟେଜର ମଣିଷ ନୁହେଁ ଯେ 1000 ଭୋଲ୍ଟ ଆମ ଭିତରେ ପାସ୍ କରିବ, ଆମେ ଫାଟିଯିବା। ତେଣୁ ସେଇ ସବୁ ଆତ୍ମାମାନଙ୍କୁ ଆଣିକି ଠାକୁର ଯେ ଲୀଳା କରିଛନ୍ତି, ସେ ଲୀଳାକୁ ଦେଖି ବୁଝି ହୁଏ। ସେ ଲୀଳାକୁ ଦେଖିକି ଏଟା ଅନୁଭବ ବି କରାଯାଏ। ଯୋଉ ଘରେ ସତ୍ସଙ୍ଗ ହୁଏ, ଆଗାମୀ 7-8 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମସ୍ତଙ୍କ ମନର କେମିତି ଗୋଟେ ଶାନ୍ତିର ଅବସ୍ଥା ବିରାଜମାନ କରେ। କିଭଳି ଭାବରେ ଅନେକ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହୁଏ, ଘରକୁ ଅର୍ଥ ଆଗମନ ହୁଏ। ତେଣୁ ପାରିବାରିକ ସତ୍ସଙ୍ଗ କରିବାର ମହତ୍ୱଟା ଯୋଉମାନେ
ନିଷ୍ଠାର ସହିତ ଚଳନ୍ତି କରନ୍ତି ସେ ପାର୍ଥକ୍ୟଟା ଅନୁଭବ କରିପାରନ୍ତି। ଆଉ ଯେ ଗୁରୁ ଭାଇ ମାନେ ଆସନ୍ତି ସେମାନେ ତ ତାଙ୍କର ସପ୍ତାହକୁ ଥରେ ତାଙ୍କ ବ୍ୟାଟେରୀ ଚାର୍ଜ କଲା ପରେ କରିକି ହିଁ ଯାଆନ୍ତି। କଣ ଆଲୋଚନା ହୁଏ ତା ମଣିଷ ଭୁଲିଯାଏ, କଣ ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ ହେଇଥିଲା 10 ବର୍ଷ ତଳେ ସତ୍ସଙ୍ଗରେ ତା ମଣିଷ ଭୁଲିଯାଏ, କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଛାୟାକଳ୍ପ ମଣିଷ ଦେହରେ ରହିଯାଏ। ମଣିଷର ଇଟରନାଲ ମେମୋରିର ବଡିର ଏଣ୍ଟାୟାର ସେଲ୍ସ ବିକମ୍ ଚାର୍ଜଡ with the particles, the theta, beta, gamma rays ସବୁଗୁଡାକ ଚାର୍ଜ ହେଇ ଉଠନ୍ତି। ମଣିଷର କୁଣ୍ଡଳିନୀ ଜାଗରଣ ହୁଏ, ମଣିଷର ଆତ୍ମିକ ନିୟନ୍ତ୍ରଣ ହୁଏ। ଏ ସବୁ କେତେ କଥା ଠାକୁର କହିଛନ୍ତି, ବଡ ବଡ କଥା କହିଲେ ମୁଣ୍ଡରେ ଢୁକେ ନା। ପୁଣି ଏପଟେ ଭାବେ ଯେ ଆଜି ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱୟଂ ରଥାରୂଢ, ସେପଟେ ଦେଖୁଛେ ରଷିଆ ୟୁକ୍ରେନର ଯୁଦ୍ଧ, ସେପଟେ ଦେଖୁଛେ ସିନ୍ଦୁର ଗଲା ଅପରେସନ ସିନ୍ଦୁର, ଏପଟେ ଦେଖିଲେ କଣ 3 ଦିନରେ ଇରାନ ସାଙ୍ଗରେ ଗୋଟେ ଯୁଦ୍ଧ ହେଇକିରି ସେ ପୁଣି ବନ୍ଦ ହେଲା। ଏଠି ଦେଖିଲେ ବଳଭଦ୍ରଙ୍କର ହାତ ପଡିକି ଭାଙ୍ଗିଗଲା, କାଲି ଦେଖିଲେ ରଥଯାତ୍ରାରେ ରଥ ଚାଲିଲାନି। ଏସବୁ ବିଭିନ୍ନ କଥା ଦେଖିକି ମାଳିକାର ଯୋଉମାନେ ବିବୃତ୍ତି ଦଉଛନ୍ତି ସେମାନେ କହୁଛନ୍ତି ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା, ପାଚିଲା ରହିଯିବେ କଞ୍ଚା ଚାଲିଯିବେ, ବଛା ବଛି ସମୟ ଆରମ୍ଭ ହେଇଗଲା। ଉତ୍ତରୁ ସାଜିବ ଦକ୍ଷିଣୁ ଗାଜିବ, ପୂର୍ବେ ନ ରହିବେ କେହି, ଝାଡଗଡ ଧରି ଯେତିକି ରହିବେ କୂଳକୁ ବିହନ ସେଇ। ମହାପୁରୁଷ କହିଯାଇଛନ୍ତି। ମଣିଷ ଭିତରେ କେମିତି ଗୋଟେ ଶଙ୍କାପୂର୍ଣ୍ଣ ବାତାବରଣ, ତା ଦେହରେ ମଣିଷ ସବୁ କିଛି ଦେଖୁଛି, କିନ୍ତୁ ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ମୁଁ ଅନେକ କିଛି ଦେଇଗଲି, ଅନେକ କିଛି କହିଗଲି, ଆଜି ମଧ୍ୟ ତୁମେ ତୁମର ଜାନ୍ତବ ପ୍ରବୃତ୍ତି ଉପରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ଆଣିପାରିଛ କି? ଆଜି ମଧ୍ୟ ତୁମେ ପଶୁ ପରି ଦିଗହରା, ଲୋଭକ୍ରାନ୍ତ, କାମାକ୍ରାନ୍ତ। ଆଜି ମଧ୍ୟ ତୁମେ ମୋର କଥା ଶୁଣି ବୁଝି ମଧ୍ୟ ବୁଝିପାରୁନ। ରଷିଆ ୟୁକ୍ରେନର ଯୁଦ୍ଧ ଆମ ପାଇଁ ଗୋଟେ ରିଲ୍। କୋଟି କୋଟି ଲୋକ ଗାଜା ଷ୍ଟ୍ରିଟ୍ରେ ମରି ପଡିଥିବେ, ଆମେ ଗୋଟେ ଦିନ ଲାଇନ ଚାଲିଗଲେ ଆମେ ଚିନ୍ତା କରିପାରୁନୁ ତା ପରଦିନ ସକାଳୁ ପାଣି କୋଉଠୁ ଆସିବ, ଛୁଆ ଖାଇବେ କଣ। ଆମେ ଚିନ୍ତା କରିପାରୁନେ ଯେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଲୋକ ମରିଥିବେ, ଘର ନଥିବ, ଦ୍ୱାର ନଥିବ, ସବୁ କିଛି ନଥିବ, ଏକାକାର ହେଇକି ଯେତେବେଳେ ଘୁରି ବୁଲୁଥିବେ, ସକାଳୁ କୋଉଠି ଝାଡା ଫେରିବେ, ତା ଭିତରେ ବି ହାର୍ଟ ପେସେଣ୍ଟ ଥିବେ, ତା ଭିତରେ ବି ଦେହ ଖରାପ ଲୋକ ଥିବ, ସେମାନେ କଣ କରୁଥିବେ ସକାଳୁ वी cannot feel, but ଠାକୁର was not able to sleep। ଯେତେବେଳେ ଇଣ୍ଡୋନେସିଆରେ ବର୍ମାରେ ଯେତେବେଳେ ଯୁଦ୍ଧ ହେଇଛି, ଯେତେବେଳେ କଲିକତା ନୂଆଖାଲିରେ ଦଙ୍ଗା ହେଇଛି, ସେତେବେଳେ ଦେଖାଯାଉଛି ଠାକୁରଙ୍କ ବ୍ଲଡ ପ୍ରେସର ବଢି ଯାଉଛି ଭୀଷଣ ଭାବେ। ଠାକୁରଙ୍କ ବ୍ଲଡ ପ୍ରେସର କମେଇବା ପାଇଁ ରେଡିଓ ବନ୍ଦ କରିଦଉଛନ୍ତି ଆସିକି ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ବର୍ଦ୍ଦା ବଙ୍କିମ ରାୟ ଜଗି ରହୁଛନ୍ତି ଠାକୁରଙ୍କ ପାଖେ। ଏବେ ମଣିଲାଲ ଦା ଆସିଥିଲେ, ମଣିଲାଲ ଦା କହୁଥିଲେ ଯୋଉଦିନ ଶାସ୍ତ୍ରୀ ଚାଲିଗଲେ ସେଦିନ ରେଡିଓ ବନ୍ଦ କରାହେଇକି ଠାକୁରଙ୍କୁ ଚାରିପଟେ ଏ କରାହେଇକି ଆଶ୍ରମରେ ଯେମିତି କେହି ରେଡିଓ ନ ଚଲେଇବେ ତାର ବ୍ୟବସ୍ଥା କରାହଉଛି। ଏଭ୍ରି ସେନ୍ସ ଟଚେସ୍ ହିମ୍, ଦ ସାଉଣ୍ଡ ଅଫ ୟୋର କଲ୍ ମଷ୍ଟ ରିଚ୍ ମି ବିକଜ ଆଇ ଏମ୍ ସାଉଣ୍ଡ। ମୁଁ ନିଜେ ହିଁ ଶବ୍ଦ। ଠାକୁରଙ୍କୁ ପଚାର, ଠାକୁର ଆମେ ଯେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁ, ପ୍ରଣାମୀ ଦଉ, ଆତ୍ମନିବେଦନ କରୁ, ଆମ ପ୍ରାର୍ଥନା କି ଆପଣଙ୍କ ପାଖେ ପହଞ୍ଚେ, ଜାଣିବୁ କେମିତି ଆମ ପ୍ରାର୍ଥନା ଆପଣ ଗ୍ରହଣ କରନ୍ତି ବୋଲି। ଠାକୁର ସେଠି କହୁଛନ୍ତି ତମର ଅନ୍ତରର ଠାକୁର ଯେତେବେଳେ ଶୁଣି ପାରନ୍ତି, ଯେତେବେଳେ ତୋର ଅନ୍ତର ଅନୁପ୍ରାଣିତ ଉଦ୍ବୁଦ୍ଧ ହେଇ ଉଠେ ବୋଲି ବୁଝିବୁ, ସେତେବେଳେ ଜାଣିବୁ ଯେ ହଁ ଏଇ ଯେ ବିକ୍ଷିପ୍ତ ଅବସ୍ଥାଟାକୁ ଦେଖିକି। କାରଣ ଆଜି ଦେଖନ୍ତୁ ହିନ୍ଦୁ ଧର୍ମ ବହୁ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ। ଏଇ ବୈଷ୍ଣବ ଶାକ୍ତ, ସିଏ କହୁଛି ଆମେ ଜୟଗୁରୁ, ସିଏ କହୁଛି ଆମେ ନିଗମାନନ୍ଦ, ସିଏ କହୁଛି ଆମେ ସତ୍ୟସାଇ ବାବା, ଏତେ ଭାବରେ ବିଭକ୍ତ ହେଇଛି ଯାହା ଫଳରେ ଆମେ ଏକାୟିତ ହେଇପାରିନାହିଁ। ଏକାୟିତ ନ ହେଇପାରିବା ଯୋଗୁଁ 1000 ବର୍ଷର ଗୋଲାମ ହେଇଗଲା ସେ ଜାତିଟା, ଯୋଉଠି ବେଦ ସୃଷ୍ଟି ହେଇଛି, ଯୋଉଠି ଦେବାଦେବୀ ସୃଷ୍ଟି ହେଇଛନ୍ତି, ଯିଏ ଦିନେ ବିଶ୍ୱଗୁରୁ ଥିଲା, ଯୋଉଠି ବର୍ଣ୍ଣାଶ୍ରମ ଥିଲା, ଯୋଉଠି ଋଷିମୁନି ମାନଙ୍କ ଆଦ୍ୟ ସ୍ଥାନ ଥିଲା, ସେଇଟା ପୁଣି ଶେଖ ସୟଦ ଆଉ ଗୋଟେ କଣ ତାପରେ ପଠାନ, ଏଇ ଯୋଉ ସବୁଠୁ ମୋଗଲ, ଯୋଉମାନେ ଅତ୍ୟନ୍ତ ହୀନ, ଅତ୍ୟନ୍ତ ନିଚ ଜାତିର, ସେ ଚେଙ୍ଗିଜ ଖାନ ଟୁ ଆରଙ୍ଗଜେବ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେମାନେ କେମିତି ଆକ୍ରମଣ କଲେ, ଏତେ ଆକ୍ରାନ୍ତ ପଳେଇ ଆସିଲେ, ଏତେ ବଡ ଭାରତ ବର୍ଷକୁ ଭାଙ୍ଗିଲେ, ନଷ୍ଟ କଲେ, ଚୁରିଲେ, ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ କଲେ, ମା ଭଉଣୀକୁ ଇଜ୍ଜତ ଲୁଟିଲେ, ସମ୍ପତ୍ତି ଲୁଟ କଲେ, ମନ୍ଦିର ଭାଙ୍ଗିଲେ, ବେଦ ବେଦାନ୍ତକୁ ପୋଡି ପକେଇଲେ, ସବୁକିଛି କରି ନେଇଗଲେ। କଂଗ୍ରେସର ଲୋକମାନେ ଆସି ଠାକୁର ମଧ୍ୟ, ଠାକୁର ଆପଣ ଧର୍ମ ପ୍ରଚାର କରୁଛନ୍ତି, ଏଠି ବସିକିରି ଲାଭ କଣ? ଏଇ କିଛି ଲୋକ ହାତ ତାଳି ଦେଇ ପୁଣି ଆପଣ ଯାହାକୁ ଯାହା ଭଲ ଭଲ କଥା କହନ୍ତି, ପର ମୁହୂର୍ତ୍ତରେ ସେମାନେ ଭୁଲି ଯାଆନ୍ତି। ଏସବୁ କଥାର ମୂଲ୍ୟ କଣ? ୟୁ ଜଏନ୍ ମହାତ୍ମାଜୀ, ୟୁ ଜଏନ୍ ସୁଭାଷ ଚନ୍ଦ୍ର ବୋଷ, ୟୁ ଜଏନ୍ କଂଗ୍ରେସ ମୁଭମେଣ୍ଟ। ଭାରତବର୍ଷର ସ୍ୱାଧୀନତା ପାଇଁ ଜୀବନ ଦାନ କରି ହଜାର ହଜାର ଲୋକ ବସିଛନ୍ତି, ଆପଣ ଏଠି ଆଶ୍ରମରେ ବସି ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ କରୁଛନ୍ତି। ଠାକୁର ସେତେବେଳେ ଧୀରେ ଚାହିଁକି ଦୂରକୁ କହୁଛନ୍ତି ଦାଦା ମୋର ମନେ ହୁଏ ଯେ ମୁଁ ଠିକ କରିଛି। ସେଠୁ କହିଲେ ଦାଦା କେମିତି? ନା ମତେ କିଛି ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦିଅନ୍ତୁ। ଏ ଭାରତ ଆଜି ପରାଧୀନ ହେଲା ବୋଲି ଆପଣ ସ୍ୱାଧୀନ କରିବାକୁ ଏତେ କଥା କରୁଛନ୍ତି, ଭାରତ ପରାଧୀନ ହେଲା କାହିଁକି?
जदि कौन रोग हुए आम ब्लड टा टेस्ट करके आगे रिपोर्ट टा आणु सो दैट वी शुड सिलेक्ट द राइट मेडिसिन। आप मत कहते भारत पराधीन है कहीं ना विदेशी शक्तिर कूट चक्रांत ना विदेशी शक्ति कूट चक्रांत कले अन्य देश विरुद्ध भी कले सक्सेस हेलेनी आपण कूट चक्रांत कार्यकारी है कहीं चोर तो चोरी कर डकायत तो डकायती कर तुम घरे ताला पड़ नाला कि कुकुर भुकिलानी कि जगिलानी कि लाइन कटि जाइला कि पड़ोसा लोक साहाय्य कला कि तुम पाखापाखि लोक सिंधी करी कले किसी गोटे कारण तो अच्छी चोर पशिगला केमती एत कथा करी पड़ेला कई जानी पारे ना नाई आज्ञा कूट चक्रांत कारबार है कहीं आमर सब राजा मान भितर संगति नथिला बाड़िया पिटा होउतले निज निज भितर आप देखिए देयर आर सेवरल हिस्ट्रीज जो लिखुचंदी जो गोटे बटर को छुरी रे काटिबा जेति की सहज इंडिया को जीतिबा ताठू भी सहज होइछि तार कारण होछि बड़ इजिली आम लोक मान को किणा जाई पारे। परदिन राजनैतिक लोक आस्ते से मते कहउतले आज डेट रे जदि गोटे पटे नवीन पटनायक को छिड़ा कर दिया जाए मोहन माझी को छिड़ा कर दिया जाए आउ गोटे पटे जदि गोपबंधु बा महात्मा गांधी को छिड़ा कर दिया जाए दिस पीपल विल विन। आज गोपबंधुर प्रयोजन नहीं आज मनीषर प्रयोजन अच्छी टंकिकिया चाउलर मदर जदि अन्याय करी थाना रे पश्ची लोक तुरंत बेल दरकार मो पुओ भूल कले भूल नुहे पंडित पुओ मांकड़ मारले दोष नहीं सर्वत्र सबु स्टेज रे सुप्रीम कोर्ट चीफ जस्टिस घरे निया लगिला एते बंडल बाहरला जे ताको संभाली होबनी बट कोर्ट गेव ए डिक्टेशन दैट इट इज नन ऑफ माय ड्यूटी टू एंटर इनटू द मैटर व्हिच इज नॉट द नुक जोटी मु नाक रे आंगुली गेंजी की मु छिंकीबिनी कोर्ट ऑर्डर कोन देला ना नहीं ताको घर पड़ी जायछि दैट इज द मैटर कोन बाहरिला सेटा मैटर नु इट्स एंडेड। एठी हमें लिविंग टुगेदर देखुचे एठी हमें जीवन रो प्रत्येक स्तर रे देखुचे व्यभिचारटा आज आचार हो जायछि अधर्मटा धर्म हो जायछि व्यक्ति भितर व्यक्ति चरित्रटा नष्ट हो जायछि किंतु आमे माने किछि संघ किछि रेजिस्ट्रेशन किछि भलो मंद कार्य करी आम भाबुचे आमे देश को कोन ना ब्लड डोनेशन कैंप आई कैंप आमे आज वृद्धाश्रम कन्याश्रम भलो मंद करी किंतु जो रोग द्वारा सेही रोगी सृष्टि होचंती से कारण को किंतु निराकरण करिने ठाकुर पचारचंती जे एई जे विराट एई जे लोक सब एते नष्ट हेले एते राजा माने सब एते गंडोळ हेला एईटा पुनी काहे कि हेला जयचंद्र मोहम्मद घोरी को डाकी आनला बाकी राजपूत राजा कौन करथिले अटकेले नहीं ना नहीं आज्ञा ताको निज निज भीतर जो बाड़िया पिटा होते ये कहता माड़ खाऊ भल होइछि मते से जो युद्ध रे हरैतला सी भाबुछि से भल होइछि ताको माड़टा हो लास्ट रे कोन हला मोहम्मद घोरी आसिला संयुक्ता पृथ्वीराज चौहान को मारिला तापर जेते राजा सब छोट छोट थिले समस्त को मारी पिटी सब किछि नै के चली गला ना ताहले दादा हम रोगटा कोठी ना एमान को प्रॉब्लम कोन थिला ना एमान समस्त स्व स्व प्रधान होबा पे चेष्टा करथिले पथ घुरे घुरे दिन काटाली अनुष्ठान महड़ाए अनुष्ठान एसे बसलो पे आत्म उन्नयन गेलो कोथाए देवता देख विभूति देख लाख विभूति होक कि हेला रे तोर नबदलिला जदि वृत्ति रंगीन झोंक मनीषर दीक्षाटा होची निज भितर सुधार आनिबा पे निजर वृत्ति प्रवृत्ति को नियंत्रण करिया पे जो वृत्ति प्रवृत्ति इंद्रिय जयी व्यक्तित्व हेले आमे निज परिवेश को सबु किछि को नेई करी एकाग्र होई परिबा तांको चरण रे एक आदेश चलती जे तांको ही नहीं समाज हुए एक आदेश टाको आम भीतर पूरण न कले एक आदेश रे समस्त माने चलै परिबानी आम निज भीतर जेहेतु आमे विक्षिप्त हो जाइछे प्रवृत्ति को नहीं कि सेति पई आमे निजर परिवेश टाको मध्ये एकायित करि पारुने जे निजे एकायित होइनी से एकायित करिवो केमती ठाकुर अनुकूल चंद्र कहउछन्ती दादा एई जे स्व स्व प्रधान हेइथिबा जोगु आज विक्षिप्त हेले निज निज भीतर बाड़िया बाड़ी हेले गंडोळ हेला फेंटी हे गला पिंपुड़ी लागिला आज्ञा मिठा काहे तले पड़िला मिठा फ्रिज रे लागिले पिंपुड़ी लागिन थांदा मिठा तले बुणी जाइथिला तेणु आज्ञा आक्रांता मानकर आक्रमणटा आमर कारण नुहे कारण होची निज भितरे से विभक्त होई जिबाटा निज भितर भावटा एकायित न करि परिबाटा वृत्ति प्रवृत्ति पाखरे कॉम्प्रोमाइज करिवार आरंभ हुए बिरयानी जोटा आज हमर गोटे कॉमन फूड हो जाइछि डिड यू नो दिस बिरयानी जो ताजमहल पाखे छिड़ा है फोटो उठू डिड यू नो हाउ ताजमहल वाज बिल्ट डेकान रे दुर्भिक्ष पड़ी रक्त को चिरिकी पैसा नियाची ताजमहल तैयारी करे नरनाथ दल मत कहती मुझे देखे मुह गुड़ा लाल पड़ जाए भाई भारत वर्ष लोक हिस्ट्री जाना जानते ठाकुर कहीं कांदुले जानते ठाकुर कहीं व्यापक कथा कही
ଜାଣିଛନ୍ତି ଠାକୁରଙ୍କର ଏଭଳି ଅନେକ ବାଣୀ ଅଛି ଯାହା ବର୍ତ୍ତମାନ ଯାଏ ପ୍ରକାଶିତ ବି କରାହେଇନି, କାରଣ ତାକୁ ଯଦି ପ୍ରକାଶ କରାଯିବ ଦେयर ୱିଲ୍ ବି ରାୟଟ୍ସ। ତା କ୍ଲୋଜ ରୁମ୍ରେ ଲେଖାଯାଇଛି। ଦେयर ଆର୍ ମେନି ଥିଙ୍ଗସ୍। ରେବତୀ ମୋହନ ବିଶ୍ୱାସ ମତେ ଡାଇରେକ୍ଟଲି ପର୍ସନାଲି କହିଛନ୍ତି, କହିଲେ ବାବା ଏମିତି ଗୋଟେ ବହି ଥିଲା, ତାକୁ ମୁଁ ରିଟର୍ନ କଲି, ତାକୁ ମୁଁ ଶିଶୁ ବଡ଼ଦାଙ୍କ ପାଇଁ ପକେଇଲି। ତାପରେ ସେଠୁ ଆଚାର୍ଯ୍ୟଦେବ ଅଶୋକ ଦାଙ୍କ ପାଖରେ ମଧ୍ୟ ସେତେବେଳେ ଆଲୋଚନା ହେଲା। ସେ କହିଲେ এটা রাখ, এটা পরে হবে, এখন এটাকে প্রিন্ট করা যেতে পারে না। দেখন্তু চিন্তা করন্তু, ভারতবর্ষর আমি যে কହୁଛି 1000 ବର୍ଷ পর্যন্ত ঠাকুর অনুকূল চন্দ্র যাহা দেই যাইଛନ୍ତି, ଆଉ পুরুষোত্তম ଆସିବାର প্রয়োজন নাই। ସେ 1000 ବର୍ଷ পর্যন্ত মাল ବି ଦେଇ ଯାଇଛନ୍ତି, ଆମେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜାଣିନେ। ଏଭଳି ଅନେକ ବାଣୀ ଅଛି ଯାହା ବର୍ତ୍ତମାନ ମଣିଷ କୁଆଡେ ବୁଝି ପାରିବନି ପ୍ରକାଶିତ ହେଲେ, ତାକୁ ମଧ୍ୟ ରଖାଯାଇଛି ହିଡେନ୍ କୋଷ୍ଟରେ। ତେଣୁ ସତ୍ସଙ୍ଗ କୌଣସି ମେଳା ନୁହେଁ, ପାଲା ନୁହେଁ। ସତ୍ସଙ୍ଗ ଗୋଟେ ଆନ୍ଦୋଳନ, ଆଉ ଏଇ ଆନ୍ଦୋଳନ ବା ବିପ୍ଳବରେ ହଜାର ହଜାର ଲୋକଙ୍କୁ ଦୀକ୍ଷା ଦିଆଯାଉଛି, ଇଷ୍ଟବୃତ୍ତି କରିବାକୁ କୁହାଯାଉଛି। ସେଇଠୁ ଆରମ୍ଭ କରିକି ଦେଓଘର ନେଇକି ଯିବାଠୁ ଆରମ୍ଭ କରିକି ବର୍ତ୍ତମାନ ଡିପି ୱାର୍କ କୁହାଯାଉଛି। କଣ ଡିପି ୱାର୍କ? ଦୀକ୍ଷା ନେଲା ପରେ ମଧ୍ୟ ମଣିଷକୁ ପୋଷଣ ଦରକାର। ମଣିଷ ଏବିସିଡି ଜାଣିନି, ଦୀକ୍ଷା ଛାଡି ଦେଇଛି କୌଣସି ଗୋଟେ ପ୍ରଲୋଭନରେ, କାହା କଥାରେ ପଡି, କୌଣସି ଗୋଟେ ଅବସ୍ଥା ଦେଇ। କିନ୍ତୁ ମଣିଷର ଗ୍ରହ ପ୍ରଭାବ ଅଛି, ଅଜ୍ଞାନତା ଅଛି, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଗୋଳମାଳ ଅଛି, ତା ଭିତରେ ଦେଇ ମଣିଷଟା ଛାଡି ଦେଇ ବି ପାରେ ଦୀକ୍ଷାଟା। ଅନେକ ଏମିତି ନେଇଥାନ୍ତି, ମୋ ସ୍ୱାମୀ ନେଇଛି ତେଣୁ ନେଇଛି, ଶାଶୁ ନେଇଥିଲେ ତେଣୁ ନେଇଛି। ଦୀକ୍ଷା ବିଷୟରେ ଯଦି ପଚରାଯାଏ, ପ୍ରଶ୍ନ କରାଯାଏ, ଠାକୁରଙ୍କ ବିଷୟରେ ଖଣ୍ଡେ ବହି ପଢିନି, ବଙ୍ଗଳା ଶିଖିନି, କିଛି ଜାଣିନି, ବାସ୍ ଗୋଟେ ସତ୍ସଙ୍ଗ ଯାଉଛି, ଭଲ ଲାଗୁଛି, ଟାଇମ ପାସ୍ ହଉଛି, ଭଲ ମନ୍ଦ ଖାଉଛି, ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ମଣିଷ ଦେଖୁଛି, ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଇଏ ହଉଛି। ଯେମିତି ମୋର ଆଈ କରୁଥିଲା, ମୋର ମନେ ଅଛି। ହେ କଣ କରିବି ନା, ପୁଅଟା ବଦମାସି ହଉଛି, ତାର କଣ କରିବି, ତାକୁ ରାମକୃଷ୍ଣ ମିଶନରେ ଆଡମିସନ କରିଦେଲେ, ବାବାଜୀ ମାନଙ୍କୁ ଦେଖିବ, ଇଏ କରିବ, କୀର୍ତ୍ତନ ଶୁଣିବ, ଭଲ ହେଇଛି। ନା, ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ବାୟୋ ଇଗର୍ଡ ସଏଲ with bio vigored seed। ଠାକୁର ଅନୁକୂଳ ଚନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ଆସି ଲୋକ ପଚାରୁଛନ୍ତି, ଠାକୁର ଅକାଳ ମୃତ୍ୟୁ ଖଣ୍ଡନ ହବ କିପରି, ମଣିଷକୁ ଦୀର୍ଘାୟୁ କରାଯାଏ କିପରି? କେଷ୍ଟଦା ହରିକା ଖାତା ଧରି ଚାହିଁ ରହିଛନ୍ତି। ଠାକୁର କଣ କହିବେ? ନିରାମିଷ ଆହାର, ଯୋଗ ପ୍ରାଣାୟାମ, ଏକ୍ସରସାଇଜ, ଶୃଙ୍ଖଳିତ ଜୀବନଧାରା, କିଛି ଗୋଟେ କହିବେ। ମଣିଷ ଦୀର୍ଘାୟୁ କେମିତି ହବ? ସାଧାରଣତଃ ଆମେ ଦେଖୁ ଏଇ ସବୁ ଜିନିଷ ଭିତରେ ଦୀର୍ଘାୟୁ। ଠାକୁର ଧୀରେ କି ହସିଲେ, ଦୂରକୁ ଚାହିଁ ଠିକ କରି କହୁଛନ୍ତି, ଆଗେ ଚାହିଁ ପାରିବାରିକ ଶାନ୍ତି। ବିବାହଟା ଯଦି ଠିକ ରୂପେ ନ ହୁଏ, ସଙ୍ଗତିଶୀଳ ନ ହୁଏ, କମ୍ପାଟିବଲ ମ୍ୟାରେଜ ଯଦି ନ ହୁଏ, ତାହେଲେ ଯୋଉ ବାଣୀଟା ଆଜି ପଢା ଯାଉଥିଲା, ନାରୀ ନୀତିରେ ଯୋଉ ବାଣୀ ପଢା ଯାଉଥିଲା, କଳ୍ପନା ପ୍ରହେଳିକାରେ ସ୍ୱାମୀ ବରଣୀ। ମୁଁ ଦେଖିଛି ଗୋଟେ ସିନେମା ଷ୍ଟାରଙ୍କୁ, ତେଣୁ ମତେ ଯୋଉ ସ୍ୱାମୀ ତାର ଚୁଟି ଏତିକି ହେଇଥିବା ଦରକାର, ମତେ ସେଇଭଳି ସ୍ୱାମୀ ଦରକାର ଯେ ଗୋରା ହେଇଥିବ। ମତେ ସେଭଳି ଗୋଟେ ଝିଅ ସତ୍ସଙ୍ଗରେ ଆସିଲା, ମତେ କୋଶ୍ଚିନ୍ କଲା, ମୁଁ କହିଲି ଦାଦା ନା, ମୁଁ ଠାକୁରଙ୍କ ଦୀକ୍ଷା ନେବି, ଗୋଟେ କଣ୍ଡିସନ ଅଛି। କଣ ଏ କଣ୍ଡିସନ? ନା ଯଦି ମତେ ଗୋଟେ ଏମିତି ପୁଅ ମିଳିବ ଯୋଉଟା ମୋର ଚାହିଦା ଅନୁସାରେ ହେଇଥାଏ, ତାହେଲେ ମୁଁ ଠାକୁରଙ୍କୁ କରିବି। ଆଚ୍ଛା, ଠାକୁରଙ୍କ ଜଗତରେ ମୁଁ ଶୁଣିଛି ସବୁ ଆଶା ପୂରଣ ହୁଏ। ଆଚ୍ଛା ତମେ କୁହ ଯେ ତମର କଣ ଚାହିଦା? ନା ମୋର ଚାହିଦା ହଉଛି ପୁଅଟା ସ୍ଲିମ୍ ଆଣ୍ଡ ସ୍ଲେଣ୍ଡର, ଡେଙ୍ଗା ହେଇଥିବ, ଗୋରା ହେଇଥିବ, ବାପା ମାଙ୍କର ଗୋଟେ ପୁଅ ହେଇଥିବ, ବାପା ମାଙ୍କର ପ୍ରଚୁର ପ୍ରପର୍ଟି ଥିବ, କିନ୍ତୁ ବାପା ମା ମରିଯାଇଥିବ, ନଣନ୍ଦ ନଥିବ, ଦିଅର ନଥିବେ, ସେୟାର କରିବାକୁ କେହି ନଥିବେ, ପିଲାଟାର ଏତେ ପ୍ରପର୍ଟି ଥିବା ସାଙ୍ଗେ ତା ପାଖରେ ସମୟ ଥିବ, ସେ ଖାଲି ମତେ ବୁଲେଇବାକୁ ନେଉଥିବ। ହି ଗେଭ୍ 11 ପଏଣ୍ଟସ୍। ମୁଁ ଚୁପଚାପ ବସି ଶୁଣୁଛି। ମୋର ମନେ ଅଛି କାଲି ଭଳି ନରେନ୍ଦା ବସିଥାନ୍ତି ଉପରେ, ନରେନ୍ଦା ସେତେବେଳେ ଗୋଡ ଟିକେ ପ୍ରୋବ୍ଲେମ ହଉଥାଏ ବୋଲି ଚେୟାର ଖଣ୍ଡେ ପକେଇ ଆମେ ବସେଇଥାଉ। ନରେନ୍ଦା ଧୀରେ କହିଲେ, ଅବିନାଶ ଭାଇ କୁହନ୍ତୁ। କହିଲେ ଦାଦା ଆପଣ ଟିକେ କୁହନ୍ତୁ। ସେଠି ନରେନ୍ଦା ତାଙ୍କୁ ଉତ୍ତର ଦେଲେ, ହଁ ନିଶ୍ଚୟ ଏଇଭଳି ଗୋଟେ ଭାଗ୍ୟବାନ ପୁରୁଷ ପ୍ରତ୍ୟେକ ନାରୀ ଚାହେଁ ତାର ଜୀବନ ପରିପୂର୍ଣ୍ଣ। କିନ୍ତୁ ମନେ ରଖନ୍ତୁ, ସେ ପୁରୁଷ ତାହେଲେ ପୁଣି କେମିତି ନାରୀରେ ଖୋଜିବ? ଯାହା ପାଖେ ପ୍ରଚୁର ସମ୍ପତ୍ତି ଥିବ, ଯାହାର ବାପା ମା ମରିଯାଇଥିବେ, ଯାହା ଫଳରେ ସିଏ ତା ଶ୍ୱଶୁର ଘର ସମସ୍ତ ପ୍ରପର୍ଟି ପାଇବ। କାରଣ ତୁମେ ଯେମିତି ହିସାବୀ, ସେ ମଧ୍ୟ ସେମିତି ହିସାବୀ ହେଇଥିବ, ପ୍ରକୃତିର ନିୟମ। ଆଉ ଅନିନ୍ଦ୍ୟ ସୁନ୍ଦରୀ ହେଇଥିବ। ଦୁଇ, ତୃତୀୟ, ମୋ ଛଡା ଅନ୍ୟ କୌଣସି ପୁରୁଷକୁ ଚାହିଁ ବି ନଥିବ, ମନରେ ଭାବିବା ଦୂର କଥା, ନ୍ୟାଚୁରାଲ କଥା ନା ଭାଇ। ମୁଁ ସବୁତକ ଭଲ, ମୁଁ 1,50,000 ଦେବି, ମୁଁ ପୁଣି କହିବି ନାଇଁ ମୋ ବ୍ୟାଟେରୀଟା ବି ଖରାପ ଥିବ, ମୋ କ୍ୟାମେରା ଖରାପ ଥିବ, କେବେ ଚାହିଁବି କି? ମୁଁ ଫୋନରେ ସବୁ କିଛି ମୁଁ ଚାହିଁବି ନା। ମୁଁ 1.5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ହୁଏ ନା ପେଇଂ। ସୋ when someone is trying to get everything out of life, he must deliver everything within him। जैसा को तैसा मिले, राजा को मिले रानी, हरामी को हारमी मिले, भूत को पिशाचनी। हम जेजेबापा कहते भेरी भेरी प्रैक्टिकल टर्म। ठाकुर कहले संगतिशील विवाह जदि न हुए, ताहले जैवी संस्थिति नष्ट हो जाए, मनुष्यर अंतस्थ आनंदर स्रोत मरी जाए। बाह्य जगत में देखा हुए तो मनुष्य देखा जाए स्वामी स्त्री खूब गोटे
टेर नहीं खूब बुलती खूब धड़ा पिंधिकी खूब छेक देखा किंतु भितर से अभावटा न थाए जोटा ठाकुर से दिन लक्ष्मी माँ को खरा बेल समय कहले तू नहीं आ तो लंठन टा लगे नहीं आ से लंठन टा लगे आनले पुणी कहले कि समय पर लिभे की नहीं जाए आम से समस्ते से कथाटा शुणीचे ही डिडंट क्वेश्चन ये घटनार सब इम्पोर्टाट जिन सी डिडंट क्वेश्चन से पचारे खरा बेलटार लंठन कौन पे मागुच प्रफुल्ल दास जे आलोचना प्रसंग लिखिं ही वाज एमए एंड हिज वाइफ वाज आल्सो एमए ठाकुर को पाखे जो आसिले रामकृष्ण परमहंस कौन ठाकुर जानापी जे संज्ञा नहीं आसिले एवं देखुं ठाकुर को ठाकुर से भीषण गंडगोल दुई जन भीतर डेली हुए से स्त्री रागी कौन तुमको रीतिक कला किए तुमको ये धर्म ये कला किए खूब जोर ये भी एमए सी भी एमए तो ये पॉइंट रे ठाकुर पाखे आसती ठाकुर प्रफुल्लता को लेकिन चलिकी जाती पद्मा तीर में चल प्रफुल्ल तीर बुलिक आसवा बुली गला पद्मा तीर में बहुत कंटा झंटा गछ अच्छी मनीष झाड़ा फिर ठाकुर डेई डेई जाऊँ जोटी जोटी जहाँ अच्छी चलुच्च पुणी डेई पलाउं आसिक जो पहुंचले आश्रम रे कहले प्रफुल्लता टे गोड़ देखुन तो पिष्टा फिष्टा कौट लगी कि प्रफुल्लता हसिले कहले मु बड़ चालाक ठाकुर आपण जो जो जगह पाद पकई पकई डेई डेई जाऊले घास उपर पाद पड़े गोटे फर्चा हो जाए से जगह मु ठीक से जगह गोड़ पकई पकई जाऊली तेणु ठाकुर मोर पादरे विष्ठा लगे प्रश्न उठुनि कारण आपण पादरे विष्ठा लगे मो पादरे विष्ठा लगे केमती से ठाकुर कहले हाँ ठीक है ये इष्ट पथे छुटिले पुरुष प्रज्ञा अनुपमा पुरुषर पथे छुटले नारी श्रेष्ठ पिलार माँ साधारणतः कह जाए नारी मान सब नियम नारी नीति जिते कांट छांट पिला से धरिबे गर्भर धरिबे एते नियम पालन करिवे उपवास करिवे सब पुरुष गुड़ा फुला फांकिया भगवान छाड़ी नो नेभर जदियो पुरुष शारीरिक भाव बलवान नारी को प्रभु मानस आ तार जो अंतस्थ वृत्तिर शक्तिटा बेसी देइछन्ति नारी 7 times more developed than a male regarding food, sex, thinking, everything. तेणु नारीटा ही पुरुष को नियंत्रण करे तेणु ठाकुर कहले और काली बेले मन अच्छे घर प्रतिष्ठा रे लोकनाथ महापात्र दा से मोर ददई भी हेबे रीति थांती घर को आसी सेतळे आसी कहले माँ गरिका भारी खुशी होता ऊपर महलाटा होता है चारिटे बुलिकी देखुं कहले सी तो इंजीनियर थे इंजीनियरिंग चीफ थे बहुत हाई पोस्ट थे विराट घर से आम फैन टे लगे आम मुस्किल चारिटे बोले घरटा देखुं माँ पचारा तो भाईना आप घरे कौन देखुं हाँ ठीक है आज्ञा स्थिर हम सब भाईना कौन देखुं घर भीतरटा ना ना मु हाउस देखा आसनी मु होम टा देखिए हजार हजार घर आज्ञा भुवनेश्वर भी बर्तमान से वातावरण है आम गाँ छाड़ी बड़ लोक हवा पिला पाठ पढ़े स्कूल कॉलेज चाकरी इलेक्ट्रिक लाइन सिनेमा टीवी सुविधा गाँ छाड़ी सहर को आसिलु बर्तमान आम पिला अमेरिका जाइए रहिले बुढ़ा बुढ़ी कुकुर छड़ा बर्तमान आउ कोठी किछि नाही एवं बर्तमान लोक जो एडवांसमेंट हेलानी से बर्तमान चंद्र जगह किनिबा प्लानिंग कर तो लास्टली जदि आम थ्रू दि रियल टर्म देखा पछकू पछकू आम छाड़ी छाड़ी जाऊे किंतु आचार्य देव जदि आम देखा सत्संग प्लाटफर्म देखा जे ठाकुर बड़दा तले एमए भी देलानी ठाकुर पचाए तुम बड़का मैट्रिक कहीं देलुनी ना ठाकुर आपण से दिन प्रफुल्लता कहले ना मुझे बेसी पाठ पढ़ा भल लगे ना ना मैट्रिक देले भल लगे परीक्षा देके आसिले बधा आंसर कले पूरा आंसर कले अरे बड़का ठाकुर आप ना खाली पास करने फर्स्ट डिविजन सो आई डिडंट गिव ए कंप्लीट जिन इंग्लिश सत्यानुसरण को निजे गोटे रात ट्रांसलेट करदे शिशु पड़ता बट ही सिक्योर्ड ओनली 45 मार्क्स इन इंग्लिश व्हेन ही गेव द एग्जाम तो चिंता कर देखंतु जे धाराटा को धरिक रहिबा मु प्रथम आरंभ सेटा ही करथिली आ ए परिवार भितर आसी हमको सेटा बोले ठाकुर देखेले जे बड़ कथाटा सत्संग भजन कीर्तन करिया जाजन करिया नहीं किंतु निजर चलन चरित्र आदर्शटा को धरि रखिया भारी कष्ट काम एथि लगे इष्टवृत्ति लगे इष्टवृत्ति बढ़ेवा लगे स्वस्थनी निया लगे सदाचारी जीवन लगे आश्रम जीवा लगे बही कि पढ़ा लगे नाम ध्यान करा लगे गुरु भाई आउ इष्ट परिवार बा सेही प्रकार जो माने सिद्ध मनीष संगे संग सानिध्य करा लगे ये सब भीतर दे कौन आम भीतर से आदर्शटा बंची रहिबो एंड इट विल बी ट्रांसमिटेड जेनेटिकली
तेणु सत्संग समय को निश्चित भाव में सम्मान देकी परम पिता पाखे मंगल कामना करुँच पुनर्बार शेष जोशी परिवार समस्त पाखे आम कृतज्ञ आमको ये गोटे पवित्र सत्संग यहाँ आंतरिक कथा कौन प्रकार गोटे सौजन्यमूलक कथा ना कारण यही सत्संग जे भजन कीर्तन है जे भाइब्रेशन क्रिएट है सेटा आम प्रत्यक्ष भाव समस्त उपलब्धि करेचे जमी ठाकुर प्रेजेन्स ठाकुर आशीर्वाद आचार्य देव विशेष किसी गोटे भावना ता भर रही जोटा कि सत्संग जीवंत होगी आम समस्त प्रेरणा उद्दीप्त कर तेणु समस्त मंगल कामना कर मोर वक्तव्य सांग करे जय आज ब्लॉग तो आम देखिले केमती मैंने सब अभिनय स्वाईंकर बहुत सुंदर जाजन आपने केमती लगे निश्चय कमेंट कर जानवे पुणी देखा गोटे नुआ ब्लॉग रोचे आपण देवराज नमस्कार जय जगन्नाथ जय गुरु।